जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हमन जात हन विनोद भाई के शादी में। अबे देखो, कोन हे भैया ला अपन नहीं जानत हो। भैया के ना चैनल हे, वो बड़े ब्लॉगर हे भी, और एकर चैनल हे चंदू the villager ना भाई। हाँ। हाँ। हाँ संगवारी हो, एक बार ना जाके देखो, ऐसे तो मोर छोटे चैनल हे और भाई के चैनल में जाके देखो, मस्त वीडियो बनाथे। मतलब ना भाई के वीडियो ल देखबे ना तो मतलब मोटिवेट मिलथे। भाई मस्त काम करथे, आप मन देखो एकर चैनल में जाके। तो ये हमर घर आए रहिस हे, अंदर में वीडियो नहीं बना पाए हूँ, तो ये अभी बनात हूँ। तो हमन जात हन ना भाई। हाँ, अउ मोला दीदी ह बोलिस हे तभे मैं जात हूँ भाई, वैसे हाँ। तो जाए के मतलब मन नहीं रहिस कि ओतका दूरिहा कहाँ मैं अकेला जाहूँ करके। तो इमन कॉल करिस हे और खास मतलब बोलिस हे ना तो जात हन। हाँ। और ये देख सकत हा गाड़ी हमर मन के रेडी हे। और लइकन मन बैठ गए हे। हाँ, बहुत दूर हे ना भाई? हाँ, बहुत दूर, 150 किलोमीटर हवे। अब पता नहीं कितना टाइम लगत हे, आप मन ब्लॉग में बने रहा, हाँ। मजा जरूर आही भाई। और चलो फिर आगे बात करो फिर। चलो। ठीक है। हाँ, तो ठीक है संगवारी हो, ये दे बैठा था, है ना, भाई के शादी में जात हन, बहुत दूरिहा हे यहाँ ले। और ये दे अउ एक झन भाई जात हे चंदू भाई के साथ। गणपत। हाँ, गणपत। तो संगवारी हो, आप मन देखत हव, ये है गुड़ फैक्ट्री, इतना सारा डब्बा है, है ना? ये तो आप मन देखत हव, ये इतना ज़्यादा गन्ना फैक्ट्री, ये पैरा गन्ना के अवशेष है, ये गुड़ फैक्ट्री के वेस्ट मटेरियल है, है ना? ये सब। संगवारी हो, ये है मिनी माता चौक। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं कवर्धा और अभी मिनी माता चौक से जस्ट आगे हुए हैं अभी। और कवर्धा के शहर है, आप मन दिखात हूँ। वाह। ये है शहर कवर्धा के। तो संगवारी हो, हमन चीनी खदान और गन्ना रस के मजा लेके संगवारी हो, एकदम अच्छा लगिस हे। बहुत टाइम हो गाड़ी में बैठे बैठे, और अभी गन्ना रस के मजा लेवत हे। सब जन उठी बर आई हे। बने लगत भाई गणपत चाचा, ठंडा है, बढ़िया। तोला परी? अच्छा, एक नंबर। लगा संगवारी हो। किट्टू खत्म, पी लिया सबको। अभी के किलोमीटर हो गया? अभी 13 किलोमीटर बचे हैं। 13 किलोमीटर अउ बचे संगवारी हो, अउ 8 बजने वाला है। अउ हमर जात ले ना कार्यक्रम हो जाए चालू ना भाई। पता नहीं अब चालू के खत्म हो जाए रही, नहीं पता। लेट हो गए संगवारी हो हमन ला बहुत। रास्ता नहीं पता रहिस हे ना। हाँ, रास्ता पता नहीं रहिस। हाँ, ओकर वजह से लेट हो गया हमन ला। हाँ। हाँ। ले न दीदी, पी त ठंडा गरम हो जाई फिर। बढ़िया। एकदम अच्छा लगा भाई। अब से हाँ, ये ले। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हैं खतरवाही गांव, विनोद वर्मा भैया के गांव। और अभी लगभग 8 बजत हे, 8:30 बजत हे। हाँ, ये देखिए, हमन एक्चुअल में शादी घर में पहुंच गए ना। हाँ, हाँ, यही लगा लीजिए। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन विनोद वर्मा भाई के घर पहुंच गए हैं और हमर साथ में हमर परी जी है, किट्टू है। वाह, वेलकम। ये देखिए, वाह, संतोष टेंट हाउस। तो संगवारी हो, हमन पहुँच गे हन विनोद भाई के घर। अउ ये देखो, सब ब्लॉगर मन आगे हवे। तो ये गजपाल भाई अउ ये रोशनी बहन के हस्बैंड ए, अउ ये आंटी अउ रोशनी बहन मन आगे हवे। अउ पूरा ब्लॉगरे ब्लॉगर दिखत हे, एमन गीता महेश ब्लॉगर ए, है ना। अउ हमन ला आए म लेट होगे संगवारी हो। ए हरे मुस्कान। तो हमन ह 8 बजे पहुँचे हमन, गाड़ी वाला ह ना रस्ता नहीं जानत रहिसे, तो वही घुमा घुमा के लाइस हे, बहुत टाइम हो गे रहिसे, है ना। तो ये देखो, सब ब्लॉगर मन आहे अउ रोशनी बहन मन से मिल के बहुत अच्छा लगिस हे। अउ ये देखो, सब ब्लॉगरे ब्लॉगर दिखत हवे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा लगिस आप मन से मुलाकात करके। अपन जे भी है गाँव वाले, तो पंडाल के अंदर भोजन करने के लिए आने की चैनल ला बिल्कुल लाइक, कमेंट, सब्सक्राइब करे बिल्कुल झन भूलू। तो ब्लॉग ला कंटिन्यू करी दीदी, हाँ। हाँ, हाँ, हाँ। और वो बहन नहीं आए हैं? आए रहते हैं, आए रहते हैं। सब अभी एकदम मस्त तैयार हुआ थे। सब ब्लॉगरे ब्लॉगर आए भाई, आप लोग शुरू से देख लो। जहाँ देखो तहाँ यूट्यूबर है, यूट्यूबर। हाँ, हाँ, हाँ। संगवारी सुंदर मिली, संगवारी हो, संगवारी, संगवारी सुंदर मिली। हाँ। नहीं गए हो, कहीं नहीं मिले तो मजा। हाँ, हाँ। संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो। आपके यहाँ के भाभी आने वाले थे? आए, आए, आए। तैयार हुआ थे। हाँ, हाँ। बहन कहाँ से, यही है? डोंगरगढ़। अच्छा, डोंगरगढ़ से। ब्लॉगर? अच्छा, तो संगवारी हो, आज ना पूरा ब्लॉगरे ब्लॉगर दिखत हे, सीजी ब्लॉगर है ना, ये बहन डोंगरगढ़ से। फिर हमन आ गे हन संगवारी हो रिसेप्शन वाले जगह में। अउ मैं ह विनोद भाई मन के एंट्री ला ये वाला वीडियो में नहीं डाले हूँ, काबर कि एक ठो वीडियो में डाले हूँ तो। अउ रोशनी बहन बोलत हे कि हमन ह एक ही कलर के साड़ी पहने हन, ऐसे करके अच्छा लगत हे करके। अउ फिर विनोद भाई के पापा ह बाबू ला लेके मस्त डांस करत हवय। अउ ये हरे सागर, तो रानी सागर ब्लॉग में अपन भैया ल देखे हो, है ना, फेमस यूट्यूबर। तो बोलत हे कुछ सुनाई नहीं देवत हवय, बाहर में जाके बात करबो, ऐसे करके बोलत हे। बहुत अच्छा लगिस हे मिल के। अउ ये हरे परमिला आंटी, तो ये देखो, ये नोनी मन के ना वजह से वीडियो ह इंखर अउ एकदम जबरदस्त लगथे, एकदम बढ़िया लगथे। तो किट्टू के पापा इंखर वीडियो ल देखथे, इंखर गोठ बात ह अच्छा लगथे, ओला बहुत अच्छा लगथे। तो मिलिस ना तो बहुत खुशी होइस हे करके बोलत हवय, है ना। तो हमू मन ल मिल के बहुत अच्छा लगिस हे, सब ब्लॉगर में बहुत ही अच्छा लगिस संगवारी हो। अउ ब्लॉगर मन भी नहीं आए हवय, आतिस ना तो अउ मजा आतिस। सोचे रहे सबसे मिलहूँ ऐसे करके। अउ ये हरे पीहू ब्लॉगर, तो एकरो मेर मिल के बहुत अच्छा लगिस हे। आमने सामने में मिलबे ना संगवारी हो तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे। तो वही यहाँ आके बहुत ही अच्छा लगिस हे। फिर ये हरे डॉली, और डॉली बीच में वीडियो नहीं बनात रहिस हे, अभी शादी के वीडियो ना खूब डालत हे। तो मैं बोलत रही हूँ कि दोनों बहन ह का ऐसे करके, मुस्कान तो नहीं बहन नो हन ऐसे कहत रहिस हे, है ना। तो ये दोनों जने एदे मस्त दिखत हे। अहू कम वीडियो डालत रहिस हे मुस्कान ह, अभी शादी के वीडियो डालत हे। अउ ए हरे रानी, तो रानी से भी मिल के बहुत अच्छा लगिस हे। इंस्टाग्राम में देखथन, इंस्टाग्राम क्वीन है, है ना। तो वैसे आमने सामने में ही बहुत अच्छा, तो ये देखो बहुत अच्छा लगत हवय। अउ ये हरे प्रीति ब्लॉगर, सबसे मिल के बहुत अच्छा लगिस संगवारी हो यहाँ आके, है ना। सब कोई मतलब जाने पहचाने ल मिलथे। तो फिर हमन आ गे हन मंच में विनोद भाई से मिले बर। तो ये देखो हमन ह मिलत हन और गिफ्ट भी दे दिए हन, है ना। तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगिस हवय। अउ ए मेर नोनी मन के डांस अच्छा लगत रहिस हे, गाना चलत रहिस त ओकर वजह से ए मेर मस्त गाना चलत रहिस हवय। तो इमन ह एमे डॉली और रोशनी बहन डांस करत हे। मोहू ल खींचिस, लेकिन मोला नहीं आए करके ना मैं डांस नहीं करे हूँ, मैं यही बगल में खड़े रहे हूँ। लइका मन भी परेशान करत रहिस हवय। तो ए मेर सब झन डांस करत हे। तो संगवारी हो, आप मन ओरिजिनल आवाज़ के मजा लो, तब ज़्यादा। एमे सबसे मिल के, छोटे से लेके बड़े ब्लॉगर से सबसे मिल के संगवारी हो, अब हमन खाथन खाना। अउ रानी सागर अउ हमन मस्त एक साथ खाना खाथन ना, तो बहुत अच्छा लगत हे। मस्त गोठिया गोठिया के खाथन। अउ बोलत हे कोन कोन आए हे ऐसे करके, तो बतात हव हमन ह चंदू भाई सब एक साथ आए हन। चंदू भाई ल जानथे काबर कि ओहू ह बड़े ब्लॉगर हे ऐसे करके, तो बहुत ही अच्छा लगत हे। मस्त गोठिया गोठिया के खात हन। तो भाई के शादी में ये सब मौका मिलिस हे सबसे तो संगवारी हो, अब जात हन, हम जात हन संगवारी हो, भेंट भी कर ले, अब जात हन। आंसू आपकी आंखों में कभी आए, पूरा हो हर ख्वाब आपका, और जो पूरा ना हो वो ख्वाब कभी आए। DJ Sharma and DJ Vikram. चलो, किट्टू, बाहर निकल गए, अब जाबो घर। नजारा देखो, एकदम मस्त, एक नंबर, है ना? अच्छा दिखत है। एक नंबर व्यू आथे संगवारी। तो संगवारी हो, अब एदे घर जाथन हमन, जाए के तैयारी करथन, गाड़ी चढ़ गए ना, बहुत मजा आइस ना। बहुत बढ़िया मजा आइस भाई, एक नंबर, मतलब पूरा थकासी दूर हो गया यहाँ आए के बाद, फुल एंजॉयमेंट रहिस हवय, बहुत ही बढ़िया शादी और व्यवस्था, अरेंजमेंट, सब चीज एक नंबर रहिस हे। एक नंबर। और सब ब्लॉगर मन आ रहिस हे, ओखर मेर मिले हन हमन ना, और बहुत अच्छा लगिस हे। अब जाबो संगवारी हो घर, है ना? चला फिर तो आज की वीडियो यहीं तक रही ना भाई? हाँ, यहीं तक रही दीदी, आज के ब्लॉग ले यहीं करथन, आगे फिर मिलबो। हाँ, तो ठीक है संगवारी हो, जात ले ना, बहुत टाइम हो जाही। टाटा, बाय बाय।